अरे ए दादा फागुन में मोछ रंगवा के केने जाता हो। अरे लाल हम होली सुनने खातिर तो न के खोजत हई। दादा कौन होली सुनबा हो? अरे लाल टेरुआ बाबा के धाम पर टरक में बजत रहल, संतोषवा मुगल सराय वाला बजावत रहल, ललित यादव, सुशील यादव और संदीपवा भी बजावत रहल। ई होली सुरेंद्र यादव बागी बलिया वाला गावत रहल। कवि राम प्रसाद यादव का लिखल हो। जवाहर फिल्म के निर्माता कमलेश यादव गवौले हूँ। अरे दादा का गवौले हूँ हो? अरे सुनली हो सड़क पर रजनीगंधा बिकात रहल, ऐसा ही टाइप से कुछ हो यार। अच्छा दादा ला सुना। बारे शर्मा जी क्या बात है। होली तो हम बहुत गौली, कैसेट में आप लोग बड़ा पसंद कैल, दुलार प्यार मिलल। लेकिन ए शर्मा जी, ए भैया ए घड़ी हम देखा तनी ये फागुन के लहरा में चट्टी चौराहा गली सड़क खेत खरिहान में, बस में, गाड़ी में, घोड़ा में, ट्रक में, रेल में जगह जगह देखा तनी एगो गजबे आदमी का नशा चढ़ल बा। अरे बहुत मेहरारू तो ब्लाउज में थैले रहा तड़ी सब भैया। का नशा बा? अरे सड़क गली चौराहे पर हम सड़क गली चौराहे पर हम देखलिया जब बिकात रजनीगंधा रजनीगंधा समझ में ना आवत बा कि रजनीगंधा कौने जगह से कौनी कारखाना से ई बनी के चीज आइल बा, हमके तो समझ में ना आवत बा। कौने कारखाना से बन के बाटिया
प्रदेश में, लेकिन यूपी में तो गजबे हो गई बा। यूपी में रजनीगंधा भइल बा मिठैया। अरे उठवा से चुमल करे अपनी गवैया। अरे फगुन हटा के रंग बिरिया। अरे फगुन हटा के रंग बिरिया। देखा बाउरिया तो रजनीगंधा पे। फगुन हटा के रंग बिरिया। देखा बाउरिया तो रजनीगंधा के। पैसा दे के लइको बाड़े खात रजनीगंधा के। क्या बात है? जे जे रजनीगंधा के प्रयोग कई जे करी लगे गई, ओकर हाल का भइल शर्मा जी। यूज कैलस जे इनके